बोल री, चलो चलो बीर पधारे। बे बठे पीछे देखे तो कोई बीर है, कोई ईर। वो तो सुध बुध खो के ली अपना कलश हाथ में और चल पड़ी थी। देखा तो पीछे बीर कोनी। नानी बाई का भजन सुण हंसी कुटुंब की नार। गेली होयगी, गेली होयगी। इने समझे ही कोनी। कठे है थारा बीर, कठे है रथड़ो? सास हंसी, नणदल हंसी, हंसियो नगर अंजार। निर्धन कू सब जग हंसे, यही पुरातन प्रीत। सुख सारण प्रभु कू प्रिय, अंतर सांची प्रीत। देखिए, प्रभु के भक्त को, निर्धन को सब जग हंसता है, लेकिन प्रभु का भक्त सदा अंतर में सच्चा प्रेम लेकर चलता है, बाहर से नहीं। नानी बाई हरख करे, चढ़ी तिखंडे जाय। तीन माला होता है, वैसे ऊपर जाके चढ़ गई। अरे, अरे, अभी अभी तो थे, कहाँ गए? सास ननद ने यूं कह, आओ, आओ, देऊं बीर बताय, आओ, आओ, जल्दी मैं बताऊं, बीर आया है। देखो जी सासू जी म्हारे पीयर रो परिवार, राम जी पीयर रो परिवार, रथ में बैठो सांवल वीरो भोजाया चला। अरे रथ में बैठो सांवल वीरो भोजाया चला। बीरा जी रे पाग ऊपर सेवलो झलके, राम जी सेवलो झलके। भोजाया रे शीश ऊपर चुनड़िया झलके। भोजाया रे शीश ऊपर चुनड़िया झलके। बीरा जी री आभा जैसे लील मणि, राम जी लील मणि। भोजाया री आभा सोहे सोने सूं ढली। हो भोजाया री आभा सोहे सोने सूं ढली। अरे रथड़े रे ऊपर पीली ध्वजा फहराए, राम जी ध्वजा फहराए। मंदी मंदी पून चाले शीतल सुभाय। हो मंदी मंदी पून चाले शीतल सुभाय। अरे मोत्या हंदी झालरी ने हीरा हंदी लूम, राम जी हीरा हंदी लूम। अरे बीरा जी रा रथड़ा रे झलके छे झूम। और बीरा जी रा रथड़ा रे झलके। वो वर्णन कर रही है, वो जो देख कर आई है वो वर्णन कर रही है। वहां रथ दिख रहा नहीं है, लेकिन वो वर्णन कर, देखो, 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 देखो कैसे बीरा जी है, कैसे चुनड़ियां चमक रही है म्हारी भोजाया रे। देखो म्हारा, देखो म्हारा बीरा के ऊपर देखो सेवरो झलक रही है, कितना सोहणा म्हारा बीरा है। देखो तो सरी। हलके हीरा का गहना बैंगलिया के झूल, राम जी बैंगलिया के झूल। सूरज केरी किरणा झलके रथड़े रा फूल। स्वागत भजन प्रभु सारे सब काज, राम जी सारे सब काज। नानी बाई रे ठाकुर जी ने, ओ सीताराम जी ने, ओ जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ जय। सच कहते हैं, जब आदमी किसी का एक बार दर्शन कर लेता है तो दूसरा दर्शन उसकी आंखों में नहीं होता। नानी बाई वो सब दर्शन करके अभी सारे रथ की सारी की सारी बात बता रही है, लेकिन उन लोगों को नजर नहीं आ रहे हैं। अब सासू जी लगे कि हमारी पक्की बावली होगी। वे के कहवे, बाई ऊभी रंग रे छाजे, बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रा झांझर बाजे। बाई ऊभी रंग रे छाजे, घुड़ला रा झांझर बाजे। बाई खड़ी झरोखा झांके। अब वो कह रहे बाई ऊभी बठे और झरोखा में झांक रही है। बाई खड़ी झरोखा झांके, आयो मायरो माके। आयो मायरो माके। बाई सासू नणद लड़े। सासू नणद क्या लड़ रहे हैं? अरे मत नीची तू आण पड़े छे, तू छज्जा पर चढ़ गई और नीचे उतर जाली, पड़ जावाली तो म्हारे ब्याह में विघ्न पड़ जाएलो। तो छाजो तो टूट चढ़ेलो, म्हारे ब्याह में विघ्न पड़ेलो। बहू माए की होगी, तू तो बेस पहरवा ढूकी। गावां में, अरे तू तो बेस पहरवा की भूखी है, गावां में घणा ही ब्याव है। तू जाणे सब जणा म्हारा ही बीरा है, ज्यारे आवे भोत जणा जी। कोई मार्ग बहतो आवे। बहतो मतलब मार्ग में बहुत लोग चल रहे हैं, तू जाणे सब म्हारा ही बीरा है। तो यां हुआ कि म्हारी बहू बड़ बीर बतावे। देखो भाई, ये देखो, ये देवरानी जेठानी खड़ी है ना, अरे देख भाई, कोई मार्ग से आयो है ना, इने से लागे कि सर रथड़ा में म्हारा ही बीर आए है। अब भूखी होगी है, अब आ छाजो पड़ जावेलो, ऊपर से यां झांक रही है, जण म्हारे ब्याव में बिघन पड़ जावेलो। थारो बाप मायरो आयो, सूर्या स्वामी टोरो ल्यायो। थारो बाप मायरो ल्यायो, सूर्या का टोपी ल्यायो। भगत चल प्रभु सारे सब काज, राम जी सारे सब काज। नानी बाई रे माल री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज। जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि, ओ जय जय नारायण हरि। इतना सासू ननद बोले, लेकिन नानी बाई को फर्क नहीं पड़ा, क्योंकि उनके नैनों में वो ठाकुर जी की छवि छा गई थी। उनके जरा भी फर्क नहीं पड़ा, क्योंकि उन्होंने कान से सुन लिया था कि उन्होंने कहा था, मैं नरसी जी के यहाँ और नानी बाई म्हारो चाव करसी, इतना ठाकुर जी ने उनको कह दिया था। उन्होंने कहा, सासू जी धीरज धरो, आयो सांवल साय, नरसी भरसी मायरो, ते स्यूं नेह न दिखाय। झीणी बांधे पागड़ी, सज के आयो साज, मोहरां पाछे गांठड़ी। मोहरां पाछे गांठड़ी। ये गांठड़ी बड़ी इंपॉर्टेंट है, क्योंकि इसी गांठड़ी को लेकर के इसमें ही सब रिद्ध सिद्ध। मोहरां पाछे गांठड़ी, बण गया आप बजाज। ये गठड़ी लेके वो जाएंगे अभी, इस गठड़ी में ही सब कुछ है। म्हे आवां छां चोहटे, थे चालो गलियां, नानी बाई रे आंगणे करस्यां रंगरलियां। इधर नानी बाई तो इधर वो बता रहे हैं और ठाकुर जी उतरे रथ से और आए, बोले, भाई म्हाने बताओ नरसी जी कठे है? बोले, अच्छा नहीं नरसी जी बताओ तो बताओ, श्रीरंग जी रो कठे है, जठे ब्याव मंड्यो वो तो शुरू करो। अरे हेला मारे सेठ जी थे दरवाजा खोलो, मायरो भरो तो कोई कापड़ा तो ल्यो। ओढ़ियो नारायण देवर आंगल दीनी खोल, आहो जी सेठां जी थारा कापड़ा रो मोल। 1.25 हाथ का कापड़ म्हारा रुपया 1000, साबुता दाना को कोई अंत न पार। इतरा महंगा कपड़ा तो नरसी मैं तो लेसी, जारे बल्ले रोकड़ी छे खोकड़ी गिण देसी। अठे से सेठ जी हेला मार रिया है, अरे कोई है मायरो भरणे तो कपड़ा ले ल्यो, आ गांठड़ी लेकर चाल रहा हूं मैं। मायरो भरो तो कोई कपड़ा ले ल्यो। नारायण देवर पूग्यो, नारायण देवर आयो, खोल्यो, क्या सेठां जी, क्या कापड़ा रो मोल है थारो? बोले, म्हाका तो रुपया 1000 है और साबुता थान का तो अंत न पार है। भाई, अब मजाक छूरी। नारायण तो नारायण देवर ही था, इतना खुल्या था, एकदम बोला, हाँ ठीक है। बोले, इतना महंगा कपड़ा तो सेठ जी थाको नरसी मेहता लेसी, जारे पल्ले रोकड़ी, थाने गिण कर देसी, क्योंकि गले घणी पोकड़ी है। और ऊपर टोपी है, कंठ में लंगोट है, वो ही थाको मायरो पूरो लेवेगी। हंस ने मुळक कर बोल्या जी। नरसी जी का नाम सुनते ही नरसी जी आया छे काई मिलस्यां। अरे, थे कुण री बात बोली? नरसी जी, नरसी जी आया छे। नरसी जी आया थे मिलस्यां हरी। कठे उतरिया नरसी जी, बेरा तो बताओ, मिलवा री ख्यात म्हाने तुरत मिलाओ। नानी बाई कने पूछे, मैं कह्यो कि नरसी जी लेसी तो मजाक का बदलो कवे, हैं, नरसी जी आया छे, तो म्हाने तो नरसी जी ने मिलनो है, कठे है? म्हाने बाकी जगह तो बताओ, हमको मिलना है। नानी बाई को नारायण देवर का वो पूछे छे, नारायण, थारे नरसी जी की कद से पिछाण होई भाई? सूर्या स्वामी की पिछाण हो तो ठीक है, थां सेठ जी से काई कारज? म्हारे तो नरसी से पूरबलो व्यवहार, राम जी पूरबलो व्यवहार, देसी तो ले जास्यां, नहीं तो कर देस्यां उधार। बोली, अरे बोलिया बामण, बोले, म्हारे तो नरसी जी को पूर्व व्यवहार है, म्हाके तो बाकी हुंडी सिकरे, बाका 360 मुनीम है, बीमे से मैं एक मुनीम हूँ। हैं? बोले, ओ भांग पीकर आयो है। नारायण कहे, ओ भांग पीकर आयो, बोलो छे रे बाणिया तू मूरख गिंवार, मेहता तो नरसी ने भाया मती करे व्यवहार। मती करे व्यवहार। तू म्हासे व्यवहार मती कर, म्हा कने रुपयो एक कोनी, तू कोई और नरसी मेहता की बात कर रो। बोलो, सेठाणी चलावण सुनकर सूर्या स्वामी तोले, ज्यों ही वो आए, बोले, म्हारा जगह तो बताओ। नरसी जी म्हाका सेठां है, बठे चालो। वहां चले, मारग में तो गांठ ली, जिणरो बोल पिछाण्यो, सूरदास री बातां सुणकर जद नरसी लजाण्यो। सूरदास जी कह्यो, अरे, ओ सूर्या स्वामी कह्यो, ओ नरसी जी, म्हाने यां लाग रियो है कि आ किसना खाती की आवाज, किसना खाती की आवाज है। सूरदास जी दिखता तो था नहीं, तो किसना खाती की आवाज है। सूरदास जी की बात सुनकर नरसी मेहता चौंके। आवत देख्यो सांवल नरसी बैठो छै रिसाय, राम जी बैठो छै रिसाय। ले जा थारी गांठ आयो शर्म गवाय। ले जा थारी गांठ, ले। थारी गांठ आयो शर्म गवाय। अरे सामी मेले गांठड़ी अपूठो फिर जाय। नरसी जी ने सांवरियो तो मोढ्यो ही मनाय। सामने रखते हैं, देखिए, ठाकुर के भक्त भी, ठाकुर के भक्त भी ये सोचते हैं। क्या सोचते हैं कि ऐसा नहीं है कि वो रोष नहीं करते हैं अपने, इसीलिए कहा करते हैं, राधा रानी मान लीला करती है, राधा जी और ठाकुर जी की मान लीला चलती है, रूठते, रूठा राठी होती है। तो क्या कहते हैं, सामी मेले, बोले, तू इतनी मोड़ियो ले आयो गांठड़ी, पहली ले आणो थो। बोले, सामी रखे गांठड़ी। अच्छा नरसी जी, छोड़ो, छोड़ो, अब तो ले ल्यो, अब तो मायरो भरणो। तो वो पीछे फिर जाए, अठीने रखे तो अठीने फिर जाए, जहां देखे वहां रूस जाए। नरसी जी हसन मुळक कर बोल्या छे हरी, मायरो ल्याया छां नरसी देखो तो सरी। देखो तो सरी, मैं काई मायरो ल्यायो हूँ। मांडाणी दिखावणा आंख्यां लीनी मीच, बोल्यो ना सुहावे जिणसूं कान लीना भींच। जब बोलने लगे, दिखाने लग गए, कुछ बोले नहीं, दिखाने लगे तो आंख बंद कर ली। आंख बंद कर ली तो सुनाने लगे, तो कान बंद कर लिए, मेरे को सुनना ही नहीं है। बोल्यो ना सुहावे जिणसूं कान लीना भींच। बादीला भक्तां रो, ए बावळा भक्तां को, ठाकुर जी कहे, बावळा भक्तां को कियां करां, ऐसो तो जाणां गांठ ब्यायां का घरां। अच्छा ठीक है, तो कोई बात नहीं, ठीक है, नहीं थे देखो सांवरिया, तो मैं तो जी श्री राम जी के घर उठाई गांठड़ी, चालण लाग्यो सांवळियो जद गांठड़ी उठाय, नरसी जाणे माटो ल्यायोड़ी ले जा। नरसी जी के, अल्ले, मैं तो रूठबा में रह गयो, वो तो आई गांठड़ी वो भी ले जा रियो है। तो बोले, अरे ऊभो रे रे सांवळिया तू ठाडो रे गोपाल, म्हाने दे जा नंदलाल। अरे ऊभो रे रे ऊभो, ल्या रे, ल्यायोड़ी गांठड़ी पाछी दे दे। नंदलाल ऊभो रे, लारे लारे नरसी जी ने आगे सांवल सा, राम जी आगे सांवल सा, ओळी सूं निकलता वारो बूजो पकड़ो जा, वारी गांठी पकड़ी जा। ठाकुर आगे नरसी जी तो निरत करे, नीरू म्हारा सांवलिया जी बोल्या ही सरे। गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। नृत्य कर रहे हैं। गोपाल। खुशी हो गई। सामने सांवरिया आ गए। कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद। ले तो आ गए नृत्य करते करते। अब नरसी जी को लगा कि अब इनकी मैं क्या करूं, सेवा कैसे करूं। बड़ा बड़ा तूमड़िया री भेंट धरे, छोटी छोटी तूमड़िया निछरावल करे। तुलछादी री क्या दिया तो तुलसी जी की माला दे दी। है काई आं कन सेवा, सालग्राम तुलसी जी री माला, बा ई लेकर ढोल बजाता आए, मायरो भरण है। तुलछादी री माला दीनी गले में पहरा। चंदन मेल्यो आगे लाय। भगत बचल सारे सब काज, राम जी सारे सब काज। नानी बाई ने मायरा री ठाकुर जी ने लाय। सीताराम जी ने लाय। जय जय नारायण हरि, हो जय जय नारायण हरि, हो जय जय नारायण हरि। धन विहीन कछु पास नहीं, मैं प्रभु दी।